कोटि श्रोतागण के एजे से पैर छू के प्रणाम करतने। आप सभी को छठ पूजा की ढेर सारी शुभकामनाएं। तो आइए आप सबके बीच में एक बहुत ही प्यारा पारंपरिक छठ गीत में आप लोग के बीच सुनाने जा रही हूँ, जो कि सुनने के बाद बहुत ही आनंदमय फील होता है। तो आप लोग सुनिए और ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दीजिए। दौरा घाटे पहुँचाए
म्यूजिक बाय टीआर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। जाई के बजरिया लादी पलहरिया लागल बलल सहमार इहु पिया हम छोटा भूखा जाई के बजरिया लादी पलहरिया लागल बलल सहमार इहु पिया हम छोटा भूखा भूखा तारी भाभिया तोहार इहु पिया हम छोटा भूखा भूखा तारी भौजिया तोहार इहु पिया हम छोटा भूखा छोटा भूखा जोड़े जोड़े नारियल जोड़े ले हम संतरा सेवले हम चार चार इहो पिया हम छोटा भूखा भूखा तारी भाभिया तोहार इहो पिया हम छोटा भूखा भूखा तारी भौजिया तोहार इहो पिया हम छोटा भूखा छठी मैया के गीतिया गावत जाई है शीतल दूब जी लचल चल चकी कानी पे उखिया दौड़ा ले चली माथ जी दौड़ा ले चली माथ छठी मैया के गीतिया गावत जाई है रेणु मामी जी लचल चल चकी कानी पे उखिया दौड़ा चली मात जी सब सहबागा मोहन बिनागा भूखत सारा संसार इहु पिया हम छोटा भूखा दादन डूबिया भी मानू हरिओम भूखत सारा संसार इहु पिया हम छोटा भूखा भूखा तारी भाभिया तोहार इहो पिया हम छोटा भूखा भूखा तारी भौजिया तोहार इहो पिया हम छोटा भूखा जय जय छठ मैया जय जय छठ मैया जय जय छठ मैया म्यूजिक बाय टीआर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। मनावा में असले के हो छठी मैया आइल बानी घाटे हम तोहार हो मनावा में लेके आसरे हो छठी मैया आइल बानी घाटे हम तोहार और जी करत बानी बनी के तीवैया रखी हो कुशल परिवार
के बदरिया कृपा बनैले रही हमनी उपरिया साल छठी कर आई बही खटिया जगले करब बिनु सार हो और जी करत बानी बनी के तीवैया रखी हो कुशल परिवार हो हो छठी मैया तोहरे दिहले बलका खेले आंगनैया सुना रहे गोदिया तू भर के मैया कही दिलू बड़ी उपकार हो और जी कहरत बानी बनी के तीवैया रखी हो कुशल परिवार हो presented by प्रेम से बोली सूरज देव की म्यूजिक बाय टीआर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। सैया चली ना रउआ छठी घाट सुनत तानी जी सैया चली ना रउआ छठी घाट मैया के रघिया देवे मैया के रघिया देवे सर पे ले लीना दौरा हमार बड़ी भारी बजी सर पे ले लीना दौरा हमार मैया के रघिया देवे मैया के रघिया देवे चली ना जी पूजा के सामान सब दौरा में धैनी देखी ना हम तैयार हो गईनी बड़ी लेट भइल बा जी चली ना पूजा के सामान सब दौरा में धैनी देखी ना हम तैयार हो गईनी देखी सब केहू जाता छठी घाट लेट करो काजी देखी सब केहू जाता छठी घाट मैया के रघिया देवे मैया के रघिया देवे ठकराल गईना दौरा लेके काजू जी सुनी ना हमरो बात के देवर हमार बड़ी खतरनाक बाजी बिक्की ठकराल गईना दौरा लेके काजू जी सुनी ना हमरो बात के राइटर अजय बड़े अपने ससुराल सुनत तनी जी
राइटर अजय बड़े अपने ससुराल मैया के रघिया देवे, मैया के रघिया देवे। चलो ना काजी चली ना। Presented by Team Red.